भा भा हूंदो आहे, भा जी मोहबत नफ़रतनि में छो बदिलजी वेंदी आहे? छो त के अहिड़ा रवैया हूंदा आहिनि जिन रवैयनि खे भा बर्दाश्त न कंदो आहे, जा कंदो आहे त कंदे कंदे आख़िर बेज़ार बि थींदो आहे। मिल्कियत ते केरु विड़ाईंदो आहे? इब्लीस, शैतान। न त सॻे भाउ जी कहिड़ी मजाल आहे जो पंहिंजे जिगर जे टुकड़े खे क़त्ल करे। सॻे भाउ जी कहिड़ी मजाल आहे जो भाउ खे मिल्कियत जे करे नज़र अंदाज़ करे। इहो शैतान इब्लीस। शैतान इब्लीस तव्हां सां हर वक़्तु रांदि इहा खेॾंदो, तूं भाउ जी शिकायत के ग़ैर खे ॾे। ग़ैर जी शिकायत तुंहिंजे भाउ खे ख़बर पई, तुंहिंजे भाउ जे अंदर में रहम न ईंदो, हुनजो अंदर अञा वधीक ख़राब थींदो। शायदि भाउ कहिड़ो बि हुजे, सॻो भाउ, अगरि तूं हुनखे मिल्कियत जी अपील कंदे हिकु दफ़ो, ॿ दफ़ा, टे दफ़ा, 4 दफ़ा, 5 दफ़ा, 6 दफ़ा, 7 दफ़ा, 8 दफ़ा, 9 दफ़ा, 10 दफ़ा, 11 दफ़ा, 12 दफ़ा, 13 दफ़ा, 14 दफ़ा, 15 दफ़ा, 16 दफ़ा, 17 दफ़ा, हिकिड़ो ॾींहुं अहिड़ो हूंदो आहे जो तुंहिंजे भाउ खे रहम ईंदो त मां घणा इलाज कराया आहिनि, आख़िर हू बि मुंहिंजो भाउ आहे। अगरि भाउ जी ॻाल्हि तूं कंहिं ग़ैरनि ताईं पहुचाई, घेरनि जे हथ में फ़ैसिलो रखियई, त उहो भाउ तोसां इंसाफ़ न कंदो, तोसां मुक़ाबले में लहंदो मैदान ते, त इन्हनि जी बि ताक़त गॾाए, हाणे तूं बि जेको करे त करे ॾेखार। बेहतर मिल्कियत जा जेके मामला हुजनि न, इहे प्यार सां पाण में वेही सुलह कयो। ॿाहिरियां ईंदा तोखे ॿी ख़बर ॾींदा, हुनखे टीं ख़बर ॾींदा, पोइ इन में तव्हांजी हक़ी मिल्कियत बि ख़ुदा जो कसम ज़ब्त थी वेंदी। वो जा खून ख़राब थींदा, जा तूं मारिजी वेंदे, जा तूं नुक़सानु अहिड़ो करे विझंदे जो बाद में तोखे ई अंदर जे जिगर खे तकलीफ़ थींदी। बहरहाल मिल्कियत जा मामला पाण ताणी महफ़ूज़ रखो, ग़ैरनि ताणी पहुतो पोइ थी वेंदी अना सम्झो था न। हाणे तूं मुंहिंजी इज़त न रखी, हाणे लो मैदान ते जेको करणो अथई कर। पोइ छा थींदो? नुक़सान थींदा। हिकु माउ जी पैदावार, हिकु पीउ जी औलाद, पोइ छा कंदी? हिक ॿिए खे मारण जे लाइ मैदान ते लहंदा। हिकु माउ जे पेटो निकितल, इहे जिगर जो तव्हां जिगर।